जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज एवीएम गाना यूट्यूब चैनल म नवा सॉन्ग रिलीज होइस हे, जे हे जेला लिखे हे सरला गंधर्व चौहान जी ह, अउ आवाज भी यही मन दे हे। प्रोड्यूस करे हे संतोष कुर्रे जी ह, अउ डायरेक्ट करत हे दीपक कुर्रे जी ह, अउ आर्टिस्ट हे छत्तीसगढ़ के डांसिंग स्टार कहे जाने वाले करण किरण चौहान ह। गाना के बात करबो त गाना के म्यूजिक अउ लिरिक्स तो बहुत ही ज्यादा अच्छा हे। गाना ह एक दर्द भरे गीत हरय। ए गाना म जुदाई के दर्द ला बहुत ही अच्छा तरीका से दिखाए गे हे। गाना म जब काकरो मयारू ह ओला छोड़ के जाथे, त ओकर मन म का भावना उत्पन्न होथे, कइसे वो ओकर साथ बिताए दिन ला याद करथे अउ कइसे वो अपन मयारू ला ये सब ला बताथे। एक लड़का ह लड़की के बाप के खुशी के कारण अपन मया ला भी छोड़ देथे। ये सब ला बहुत ही अच्छा तरीका से गाना के माध्यम से दिखाए गे हे। अउ करण किरण के जबरदस्त एक्टिंग तो ये गाना ला अउ बहुत अच्छा बनात हे। त संगवारी हो, एवीएम गाना यूट्यूब चैनल म जाके गाना ला सुनव अउ अपन मयारू ला शेयर करव। संगे संग हमर ये वीडियो ह पसंद आइस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर करव अउ हमर ये चैनल ला सब्सक्राइब करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।